मतलब पिथिया बड़ा खजुआता हो भौजी आज तक हो तो खजुआ हुआ अपन ए भौजी तनी आलू का रोटी या तनी गेहूं का सब्जी बनावा न हो। बड़ा भूख लागल बा सुबह सुबह काहे हो। तन बनावा न भौजी जल्दी आज खानवा तनी। गेहूं का रोटी होला आ आलू का सब्जी होला। का हो गल बा आज तो के दिमागो उल्टा चलता का ए बाबू। हाँ तो तू ठीक तो कहलू भौजी हमेशा तू गलत थोड़े कहलू कबो का जाने का हो गल बाज हमके हो भौजी सब कुछ दिमाग नहीं चलता का हो। ए भौजी तन 10-20 रुपया होखे त तन दान हमके से गाड़ी खरीदे के बा हमके। आपको तो पैदल चले के मन नहीं करता का जन काहे अब जनलू सबके गाड़िया में चलता तो दान तनी हम खरीद के ले आए गाड़ी 20 रुपया दान न तनी भौजी। 10-20 रुपये में नई गाड़ी मिलेला 10-20 लाख में मिलेला। हाँ 10 रुपया में चल रहा तू गाड़ी खरीदे खाती। हाँ नहीं भौजी अब तो तू झूठ बोलता रू पक्का तू झूठ बोलता रू। हाँ अबे परसों एक बात कहता नहीं हम तो से रंगीलवा गए खरीद के ले आयल बा गाड़ी तो 20 रुपया कर खरीद के लाल बा भौजी। अमर तू पूरा बकलूले हो गई बाड़ा। अरे वो रंगीलवा अपने लड़का के खेलने खातिर ले गई है 10 रुपया में खरीद के गाड़ी। हाँ बैठ के चले खातिर नहीं। अच्छा ठीक बा भौजी तब हमार बिस्तारवा हो अमोक पेड़वा पे लगवा देबू भौजी जाए हम सुत रहे। ढेर भांग रेल के आयल बड़ा का मातल बड़ा तब्बे से हैं पेड़वा पर नहीं सुतेला बेड़वा पर सुतेला तू जानला काट ली जी सब सामानवा तुहार सुत तोड़ा जाके पेड़वा पर हैं। चल हम जा तनी काम करे बकलो लई तुहार हम देखा तो पागला जी भमाऊ।